मूर्ति बैठाई दिहानी कलसा दिया ना चुनरिया ले आई दिहानी दुआरा मैया के मूर्ति बैठाई दिहानी। सालों साल से रावाली से सुख ल भौजी, सालों साल से रावाली से सुख ल भौजी। अब की 9 दिन नवरात्र रस भूख ल भौजी, अब की 9 दिन नवरात्र रस भूख ल भौजी। मानो ये भौजी देवरा के कहनवा गोदिया में दी है माई सुघर ललनवा। हजरी लगावो 9 दिन इनका सरनिया दी है आशीष तोह के महरनिया। मानो ये भौजी देवरा के कहनवा गोदिया में दी है माई सुघर ललनवा। हजरी लगावो 9 दिन इनका सरनिया दी है आशीष तोह के महरनिया। 8 पहर भक्ति के महसूस ल भौजी, 8 पहर भक्ति के महसूस ल भौजी। अब की 9 दिन नवरात्र रस भूख ल भौजी, अब की 9 दिन नवरात्र रस भूख ल भौजी। जागेला भाग देखी माई के रूपवा क्षण में कटेला भौजी सगरो हो दुखवा। मुन्ना धर्मेंद्र के आस भइल पूरा कहे सुशांत बाड़ू तू अधूरा। जागेला भाग देखी माई के रूपवा क्षण में कटेला भौजी सगरो हो दुखवा। मुन्ना धर्मेंद्र के आस भइल पूरा कहे सुशांत बाड़ू तू अधूरा। सझिया के आहार में फल जूस ल भौजी, सझिया के आहार में फल जूस ल भौजी। अब की 9 दिन नवरात्र रस भूख ल भौजी, अब की 9 दिन नवरात्र रस भूख ल भौजी, अब की 9 दिन नवरात्र रस भूख ल